শ্রী গুরু চরণ সরজ রজ নিজ মন মুকুর সুধারি বরণ রঘুবর বিমল যশ যোদায়ক ফলচারি বুদ্ধিহীন তনু জানিকে সুমির পবন কুমার বল বুদ্ধি বিদ্যা দেহ মোহি হরহু কলেশ বিকার। জয় হনুমান জ্ঞান গুণ সাগর জয় কপি সতী লোক জাগর রামদূত অতুলিত বল ধামা অঞ্জনী পুত্র পবন সুত নামা মহাবীর বিক্রম বজরঙ্গী কুমতি নিবার সুমতি কে সঙ্গী কাঞ্চন বরণ বিরাজ সুবেশা কানন কুণ্ডল কুঞ্চিত কেশা হাত বজ্র ধ্বজা বিরাজয় কান্তে মঞ্জনে ভূষাজয় শঙ্কর সুবন কেশরী নন্দন তেজ প্রতাপ মহাজগবন্দন বিদ্যাবান গুণী অতি চাতুর রাম কাজ করিবে কোয়াতুর প্রভু চরিত্র শোনিবে রসিয়া রাম লক্ষণ সীতা মন বসিয়া সূক্ষ্ম রূপ ধরি সিয়হি দেখাবা বিকট রূপ ধরি লঙ্কা জরাবা ভীম রূপ ধরি অসুর সংহারে রামচন্দ্রকে কাজ সওয়ারে লাই সঞ্জীবন লক্ষণ জিয়ায় শ্রী রঘুবীর হরষি উরলাই রঘুপতি কিন্নি বহুত বড়াই তুম মম প্রিয় ভরত হি সমভাই সহস বদন তোমার যশ গাবৈ অস কহি শ্রীপতি কণ্ঠ লগাবৈ সনকাদিক ব্রহ্মাদি মুনীষা নারদ সারদ সহিত অহিষা यम कुबेर दिक्पाल जोहाते कवि कबीर कहे सके कोहाते तुम उपकार सुग्रीव ही किन्ना राम मिलाए राजपद दीना तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर भय सब जग जाना जुगो सहस्र योजन पर भानु लीले ताहि मधुर फल जानो প্রভু মুদ্রিকা মেলি মুখ মাহি জলধি লাঙ্ঘি কয়ে অচরজ নাহি দুর্গম কাজ জগত কে যেতে সুগম অনুগ্রহ तुम्हारे देते राम दुआरे तुम रखबारे हो तो न आगा बिनु कोई सारे सब सुख होई तुम्हारे सरना तुम रखो काहू को डरना आपन तेज तुम्हारो आप तीनंग लोक भांगते कापै भूत पिशाच निकट नहीं आवै महावीर जब नाम सुनावै सोई रोग हरोई सब पीरा जो सुमिरै हनुमत बलबीरा संकट से हनुमान छुड़ावै मन क्रम वचन ध्यान जो लावै सबर राम तपस्वी राजा तिनके काज सकल तुम साजा और मनोरथ जो कहिला बोई सोही अमित जीवन फल पावै चार जुग परिताप तुम्हारा होई प्रसिद्ध जगत जियारा साधु संत के तुम रखबारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नव निधि के दाता असबर दीन जनकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावै जन्म जन्म के दुख बिसरावै अंतकाल रघुबर पुर जाई जोहां जन्म हरि भक्त कोहाई और देवता चित्तन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटई मिटई सब पीरा जो सुमिरई हनुमत बलबीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाही
जो 100 बार पाठ कर कोई छूट ही बंदी महासुख होई जोइया पढ़ हनुमान चालीसा होए सिद्धि साखी गौरीसा तुलसीदास सदा हरि चेरा की जयनाथ हृदय महाडेरा पवन तनय संकट हरण मंगल मूर्ति राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभु।